प्रणाम। जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल पे रउआ सभे के स्वागत करतानी, अभिनंदन करतानी, वंदन करतानी। जैसन के रउआ सभे के पता बा कि हम अपना ये चैनल पे भोजपुरी किताबन पर समीक्षात्मक टिप्पणी बा पुस्तक चर्चा करत रहेनी। आज वही क्रम में जौन पुस्तक चर्चा खातिर किताब बा वो किताब के मथेला बा अंगूठा कटत हमार बा। रचनाकार डॉक्टर राम बच्चन यादव। प्रकाशन वर्ष 2026। विधा कविता संग्रह। प्रकाशन संस्थान भोजपुरी प्रकाशन नई दिल्ली। एक बात और बताओ चली कि भोजपुरी प्रकाशन सर्वभाषा प्रकाशन समूह के ही एगो प्रकाशन बाटे, एगो इकाई बाटे। यह किताब के बारे में एगो और जो खास बात बाटे वो ई बा कि वर्ष 2026 में तथागत संस्था जवन 4 गो युवा रचनाकारन के पांडुलिपि चयनित कैले रहे, ओहमे से इहो एगो कृति बा अंगूठा कटत हमार बा। भोजपुरी की युवा रचनाकार डॉक्टर राम बच्चन यादव जी के। आई हमने के कुछ बात करल जाओ कृति अंगूठा कटत बा हमार के लेके। अगर हम एक लाइन में, एक पंक्ति में कुछ कहल चाहिए कृति खातिर, तो हम ही कह सकीले कि जनवादी झलक के संगे बढ़त डेग अंगूठा कटत हमार बा। भोजपुरी साहित्य जगत में सभे ही मानेला कि जब केहू अपना मातृभाषा में लेखनी चला रहल बा तो ओकरा के सम्मान से देखे, पढ़े या समझे के चाहिए। ई केहू नहीं खे जानत कि ओकरा लेखनी से कब कोनो धारदार आ चोखगर रचना सोझा आ जाई जवन पढ़निहार लोगन खातिर पढ़े के बेकल कर दे। ऐसनो एगो नवही सृजन जतरा अंगूठा कटत बा हमार बा, जौना के आज हम चर्चा करे जा रहल बानी। पहिल बेर कोनो गैर संस्कारी संस्थान तथागत भोजपुरी साहित्य के लेखक लोगन के पांडुलिपि प्रकाशन योजना से कुछ साहित्यकार लोगन के कृति प्रकाशित करौलस, जौना के खुले मन से सभे स्वागत कैलस। वही चयनित कृतियन में एगो कृति बा अंगूठा कटत हमार बा, जौना के रचनाकार बानी डॉक्टर राम बच्चन यादव जी। एगो सुपरिचित रचनाकार जेकरे रचना कर्म के चर्चा उनका छात्र जीवन से लगातार चल रहल बा। ई कविता संग्रह अपना भीतरी 67 गो मोतियन के सजवले भोजपुरी साहित्य जगत के सोझा उपस्थित भइल बाटे। अंगूठा कटत हमार बा भोजपुरी कविता के एगो तेज, जन पक्षधर और प्रतिरोधी काव्य संग्रह। यह कृति में कवि समाज के विसंगति, जाति व्यवस्था, धार्मिक पाखंड, राजनीतिक छल, नारी असमानता और बहुजन पीड़ा के बहुते धारदार ढंग से उठौले बाणे। भाषा लोक जीवन से जुड़ल बा आ कविता में सीधा संवाद के ताकत बा। कवि के सबसे बड़ खासियत ई बा कि वो बिना लाग लपेट के हर व्यवस्था पर चोट करेले, भले वो कोनो धर्म से जुड़ल बाती होखे। सब मूर्ख अंधा है भाई, धर्म कुछ ना धंधा है भाई। मंदिर, मस्जिद, मठ, गुरुद्वारा, गिरजा घर में पांव पसारा, सब में बैठे बजर कसाई, धर्म कुछ ना धंधा है भाई। यह कविता में धार्मिक पाखंड पर करारा प्रहार बा, जहां कवि कहेलन कि धर्म के नाम पर समाज में नफरत और शोषण फैलावल जा रहल बा। यह तरह जात यही तरह के एगो कविता बा
जात में जात यहाँ जतीय प्रधान बा। ई कविता भारतीय समाज में जातिगत विभाजन के गहराई के उजागर कर रहल बाटे। ये संग्रह के केंद्र में बहुजन चेतना साफ दिखाई दे रहल बाटे। 100 में 85 आ 13 पॉइंट रोस्टर जैसन कवितन में सामाजिक न्याय, हिस्सेदारी या अधिकार के सवाल मुखर रूप से उठावल गईल बा। कवि डॉक्टर अंबेडकर फूले आ सामाजिक परिवर्तन के विचारधारा से प्रभावित जान पड़ेलन। नारी विमर्श यह कृति के एगो महत्वपूर्ण पक्ष बा। नारी के ना कौनो पहचान, करबे पढ़ाई पिया ना, आ हो सके हमके बचाइला जैसन कवितन में स्त्री के संघर्ष, शिक्षा के आकांक्षा आ बेटी बचावे के संवेदना प्रभावी ढंग से उभर के सोझाइल बा। राजनीतिक व्यंग्य संग्रह के एगो दोसर आ खास पक्ष बा। चौपट राजा, मखमली जवान, जय श्री राम आ देश खतरे में बा जैसन कवितन में सत्ता, मीडिया, बेरोजगारी, महंगाई आ सांप्रदायिक राजनीति पर तीखा व्यंग बा। कवि के भाषा में लोकधुन, कहावत आ व्यंग का संग ही प्रतिरोध के गजब के मेझरवन बाटे। भाषा के दिशाई एक ई कृति लोक भाषा भोजपुरी के ताकत के प्रमाण है। कवि भोजपुरी के सहज बोलचाल वाली शैली के इस्तेमाल कैले बाड़े, जवन पाठक से सीधा संवाद कर रहल बा। कविता में मंचीय प्रभावों खूब बा। कई रचना नारा, गीत आ जन आंदोलन के सुर लेखा लाग रहल बाणी सन। कुछ जगह कवितन में वैचारिक आक्रोश अतना तीखर बा कि कलात्मक संतुलन थोड़ा कमजोर हो दिखाई पड़ रहल बा। कतो नाराबाजी कविता पर भारी हो रहल बाटे। बाकी यह कृति के सामाजिक असर ओकरा से कम नइखे होखे वाला। हमरा ई कहे में जरिको अनेसा नइखे कि अंगूठा कटत हमार बा भोजपुरी साहित्य में जनवादी चेतना, सामाजिक प्रतिरोध आ बहुजन विमर्श के एगो मजबूत दस्तावेज है। ई संग्रह खाली कविता ना बल्कि समाज के पीड़ा, विद्रोह आ बदलाव के आकांक्षा के आवाज है। एकरे बादो ई संग्रह कतना जबर बा एकर निर्णय करे के अधिकार पढ़निहार लोगन के होला। तो ई काम हम वहनी लोगन पर छोड़ रहल बानी। हमरा विश्वास बा कि यह कविता संग्रह अंगूठा कटत हमार बा के भोजपुरी साहित्य जगत के नेह जरूर भेटी। यही मंगल कामना का संगे हम कवि डॉक्टर राम बच्चन यादव जी के खूब खूब बधाई आ शुभकामना दे रहल बानी। जहां तक हमरा ध्यान बाटे कि ई वहां के पहिल कृति है, ओकरे बादो ओकर उपस्थिति बहुत जबरदस्त आ जोरदार ढंग से भइल बाटे। एकरोला उनका के बेर बेर बधाई आ बेर बेर शुभकामना। जय भोजपुरी।